कइसे चुपचाप बइठे, राम भजन बइठे, कइसे जना मना, हमन मेकाहारा म बइठे, अइसे लगत हमला तो। राम भजन में बइठे हो ना, दोनों हाथ ला ऊपर करो। या, हाथ घलो ऊपर नइ करत माँ। भैया मन से निवेदन, दोनों हाथ ला ऊपर करो। राम भजन दोनों हाथ ऊपर करके ताली बजा बजा करे जाथे। अभी बजाना नहीं, बोलेच नहीं हूँ मैं। दोनों हाथ ऊपर करके रखो। अब बजाओ मोर संग, ठीक? तहूँ आबे, तहूँ आबे, तहूँ आबे, हरि दर्शन करे बर गा तहूँ आबे, तहूँ आबे, हरि दर्शन करे बर गा तहूँ आबे, तहूँ आबे, हरि दर्शन करे बर गा तहूँ आबे, तहूँ आबे, हरि दर्शन करे बर गा तहूँ आबे। जय हो। बोलिए सियावर रामचंद्र की जय। राम नाम लहरा माता की गावे, राम नाम सिया राम संतोष गावे। राम नाम लहरा माता की गावे, राम नाम सिया राम संतोष गावे, राम नाम सिया राम संतोष गावे। गावे के तीर तीर लागे सत्संग, गावे के तीर तीर लागे सत्संग। आरो लेवत चले आवे, तहूँ आबे। थक गेव का? थक गेव? थक गेव जी, राम भजन करत करत? यहू हाल हे भाई। भैया मन उठाबेच नइ करिस हे, छोड़ हटा, नइ बोलंव मैं। दीदी मन उठा लो जी, भैया मन घलो उठा सकत हो, मन लगत त। नीचे मत करके बोलो भैया, काबर करत हो? मोर गाना खतम होत ले ऊपर रखना हे हाथ ला। तहूँ आबे, तहूँ आबे, तहूँ आबे, हरि दर्शन करे बर गा तहूँ आबे, तहूँ आबे, हरि दर्शन करे बर गा तहूँ आबे, तहूँ आबे, हरि दर्शन करे बर गा तहूँ आबे, तहूँ आबे, हरि दर्शन करे बर गा तहूँ आबे। जय हो। सियावर रामचंद्र की जय। त मोर महतारी हो, माता पार्वती इहीच बात ल पूछे रहिस हवे कि कामे भुलाए रथो, कामे रमे रथो कहिके। त रचि महेश निज मानस राखा, पाई सो समय शिवासन भाखा। भगवान भोलेनाथ जी ह इहीच बात ला, आज माता के संग में, सती माता के संग में कुंभज ऋषि के आश्रम में गिस, अउ कुंभज ऋषि के आश्रम में गिस, अउ कुंभज ऋषि के आश्रम में राम कथा माने लगिस। इहीच बात आय। त आज भवानी माता सती ह दक्ष के बेटी कहवाइस। काबर? राम कथा से हटिस त, राम कथा से विमुख होइस त। एक बार के बात हे मोर महतारी हो। एक गांव में दू भाई रहय अउ दूनों झन ह चोर रहय। त दूनों झन चोर रहय ना, त दूनों झन चोराय बर निकलिन घर ले। अब चोर मन के व्यवस्था घलोक बढ़िया से रहत होही, है नी भाई? अब ओमन जाने उनकर बात ल उही मन समझे। अब वइसे तो कहिबे त आज के दिन में काकरो सींग नी बना हे भगवान ह, कते चोर हे, कते बदमाश हे, कते नकटी हे, कते छिनार हे, कते दुश्मन हे, कते शत्रु हे, इकर मन के कोई पहिचान बता रहतिस त पहिचाना जातिस, है ना भाई? कते अच्छा हे, तकरो घलोक कोई पहिचान नहीं हे, वो तो परमात्मा पहिचानथे, कते अच्छा हे, कते खराब हे, हैं? त ये चोर मन ह दूनों झन जात रहय, त इही कुकुरमुड़ा में राम कथा होत रहय, रामायण होत रहय मोर दाई हो, अउ रामायण होत रहय त उही करा पहुंचिस दूनों झन भाई मन ह। त एक भाई के मन में विचार आइस कि मैं आज राम कथा सुन लेतेंव, आज नी जांव चोराय बर, मैं बढ़िया सुंदर रामायण सुन लूहूं कहिके मन में विचार आइस। अउ मन में विचार आइस त रामायण सुने बर बइठ गे। अब बइठे बर तो बइठ गे रहय मोर दाई हो, तब बइठे बर बइठ गे रहय, लेकिन ओकर जीव कहाँ गे रहय? मोर भाई आज गे हवे, एके झन गे हे चोराय बर, आज तो अतिक असन ले धन ल पाही, अब्बड़ अकन ले धन पाही, माला माल हो जही, अइसे कहिके बड़े भाई ह बइठे बइठे सोचे। अउ जेन ह चोराय बर गे रहय ते ह कइसे कहय, हत रे मोर अभागा किस्मत, कतिक मोर फूटहा हे किस्मत ह, बड़ अभागा हों मैं ह। मोर बड़े भाई आज सुंदर अकन ले राम कथा सुनत हावे, अउ मैं ह चोराय बर आए हों। धन रे फूटहा किस्मत, घेरी बेरी अपन आप ला कोसे मोर दाई हो। अउ कोसे बिचारा ह भले पइस ते पइस माल ला, है नी भाई, लेकिन ओकर मन ह कहाँ रहय बताहू? कते कर रहय जी? चोराय ल गे रहय तेकर मन कते कर रहय? राम कथा की ओर रहय, राम कथा में गे रहय, भले चाहे वो चोरात रहय, रामायण नी सुनत रहय मोर दाई हो, लेकिन ओकर मन ह राम की ओर गे रहय। अउ जे बइठे रहय तेकर मन कहाँ रहय? आज तो गे हे मोर भाई हा, अब्बड़ अकन ले चोराही, माला माल हो जही, अइसे कहय। त एमे आप मन बता सकथो कि राम कथा ल कोन सुनिस? जे बइठे रहिस ते सुनिस, ते चोराय ल गे रहिस ते सुनिस, है ना भाई? जे बइठे रहिस ते तन ह बइठे रहिस, अउ मन ह कहाँ गे रहिस हे? चोराय बर गे रहिस हे। मन ह, विचार ह गलत रहिस हे। अउ जे चोराय ल गे रहिस हे, तेकर मन ह राम कथा में आय रहिस हे, त ओकर मन ह सही रहिस हे, ओकर विचार पवित्र रहिस हे। त अइसने ढंग के माता सती ह राम कथा सुने बर गिस, राम कथा से अलग होइस। कोने राम कथा भक्ति हरे, भक्ति से अलग होगे मोर दाई। अब भक्ति से अलग होइस त राम कथा से विमुख होय कारण माता सती ला आगे तरफ हमन बताबो ना एकर बात ला। तो आज भगवान भोलेनाथ जी राम कथा सुन के आथे अउ राम कथा ला सुन के माता सती के संग में आथे अउ आत रथे भगवान भोलेनाथ जी हा, तब फेर ओकर मन में खलबलाई उठ जाथे। काकर? भोलेनाथ जी के। जेन राम कथा सुन के आत रथे ना, तो उही राम के विचार ला करत करत आत रथे भोलेनाथ जी हा। अब अइसने विचार हम मन ला करना चाहिए, जइसे आप मन सुने बर आए हो, त सुन लेव, अउ धुनो घलो एला। राम कथा ला सुने के, गुने के अउ धुने के मोर दाई हो। काबर हमला ये संसार ले पार जाना हे। देखो, ये त्रेता युग के बात हे, पर आज कलयुग में घलो 22 तारीख के सब संसार में राममय रिहिस हे, भक्ति के वातावरण राम के रिहिस हे। अउ आज कलयुग में घलो राम जी के अयोध्या में प्राण प्रतिष्ठा होगे मोर दाई। अउ राम के प्राण प्रतिष्ठा होइस त ओ अयोध्या हे, लेकिन हमरो करा त अयोध्या हावे का? ए अवधपुरी से कम हे का ए हा? मानव जीवन में हम आए हन ना, त मानव जीवन में भगवान तन ल दे हे ना, तन के साथ में ये अतिक बड़ शरीर हे ना, ये अवध से कोई कम नहीं हे मोर दाई। अउ अवध से कम नहीं हे त ए अवध में राम जी ल बैठाना हे। जैसे अयोध्यापुरी में राम जी बैठिस ना, तैसने हमर ए अवध में राम ला निश्चित बैठाना हे। त आज भगवान भोलेनाथ जी के मन में फेर विचार आथे, हृदय विचारत जात हरख, केहि विधि दर्शन होय, अउ गुप्त रूप अवतरे प्रभु जान गए सब कोय। भगवान भोलेनाथ जी कथे, ए राम कथा सुने बर गे रहेंव, लेकिन ब्रह्मा जी के वरदान ले आज धरती माता के भार ल उतारे बर मानव तन में धर के आगे भगवान ह, मनुष्य तन धर के आगे हे ए धरती में, अउ उहू में अयोध्या नगरी म आए हे, अउ अयोध्या नगरी म आए हे, त मन में विचार आथे भोलेनाथ जी के, हृदय विचारत जात हर, केहि विधि दर्शन होय कथे, मैं कोन प्रकार से ओकर दर्शन करूं कथे, ओ परमात्मा के जे मनुष्य तन में आए हवे। जब भगवान छोटे रहय ना, त भगवान भोलेनाथ जी हा जोगी के रूप में गे रिहिस हवे, भगवान के दर्शन करे बर गे रिहिस हे। माता कहे, मोर बच्चा नानचुन हे कहे, अब ये बाबा ला मैं देखाहूं, त ये जोगी जोगड़ा ल देख के मोर लइका डर्रा जही कहे। महतारी के मया हे मोर दाई हो। अब कोन हरे? वो भोलेनाथ जी हरे, जे राम जी के दर्शन करे ल गे रहय, अपन इष्ट के दर्शन करे ल गे रहय। अउ वो इष्ट हा भगवान भोलेनाथ जी के दर्शन करना चाहत रहय, वो दोनों जन एक दूसरा ल देखना चाहत रहय। अउ लेकिन माता हा माया के जाल में रहय ना मोर दाई हो, त वो कइसे कहय, मोर लइका ला ये बाबा ल नी देखांव। अउ लेकिन आज के महतारी मन कइसे कथे, जइसे मान ले जाए छोटे बच्चा रही ना, त वो नी मानत रहय नी, चुप रह, जोगी बाबा आथे, जोगी बाबा तोला पकड़ के लेग जाही, जोगी बाबा आथे। लइका नी सुतत रहय त ठोक ठोक के वो सुताथे, वो जोगी बाबा आथे, चुप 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 चुप, बाबा आही तोला लेग जाही। अब वो महतारी हे जे हा जोगी बाबा ल दर्शन नी करवांव कहय। त आज भगवान भोलेनाथ जी ओकर मन में विचार आत रथे कि ओ परमात्मा ल जे नानचुन रिहिस तेला मैं देखे रहेंव। अउ वो परमात्मा आज मानव तन धर के आए हवे, अउ कतिक बड़ स्वरूप में होही, अउ कोन हालत में होही, त मैं ओकर दर्शन कोन प्रकार से करूं? हृदय विचारत जात हरख, केहि विधि दर्शन होय, अउ गुप्त रूप अवतरे प्रभु जान गए सब कोय। गुप्त रूप में परमात्मा के अवतार होहे, यदि मान ले जाए मैं देखे ल जाहूं, त ओला परमात्मा के सब्बो मन जान डरही, त मैं कइसे ढंग के जाऊं, कहिके भोलेनाथ जी सोचत रथे मोर दाई। आवन आगे के प्रसंग ल फिर हम भजन के बाद सुन। चार दिन के काया, चार दिन के काया, जिंदगी चारे चे। चार दिन के काया, जिंदगी चारे चे। तेहा राम गा ले संगी, सिया राम गा ले जी। तेहा राम गा ले संगी, सिया राम गा ले जी। चार दिन के काया, जिंदगी चारे चे। चार दिन के काया, जिंदगी चारे चे। तेहा राम गा ले संगी, सिया राम गा ले जी। तेहा राम गा ले संगी, सिया राम गा ले जी। चार दिन के काया। सुख दुख हा सब तोरे हाथे। मोर जिनगी हा प्रभु तोरेच साथ हे, मोर जिनगी हा प्रभु तोरेच साथ हे। चार दिन के काया जिनगी चारेच हे, चार दिन के काया जिनगी चारेच हे। तेहा राम गा ले संगी सिया राम गा ले जी, तेहा राम गा ले संगी सिया राम गा ले जी। चार दिन के काया। का हे भरोसा सरहा ये तन के, का हे भरोसा सरहा ये तन के, मैना कब उड़ जाही पिंजरा ला छोड़ के, मैना कब उड़ जाही पिंजरा ला छोड़ के। चार दिन के काया जिनगी चारेच हे, चार दिन के काया जिनगी चारेच हे। तेहा राम गा ले संगी सिया राम गा ले जी, तेहा राम गा ले संगी सिया राम गा ले जी। चार दिन के काया। रामायण गंगा मा नहा ले तेहा नहा, रामायण गंगा मा नहा ले तेहा नहा, राम रंग वाले चोला ला रंगा ले तेहा ना, राम रंग वाले चोला ला रंगा ले तेहा ना। चार दिन के काया जिनगी चारेच हे, चार दिन के काया जिनगी चारेच हे। तेहा राम गा ले संगी सिया राम गा ले जी, तेहा राम गा ले संगी सिया राम गा ले जी, तेहा राम गा ले संगी सिया राम गा ले जी, तेहा राम गा ले संगी सिया राम गा ले जी। चार दिन के काया। बोलिए सियावर रामचंद्र की जय। तो मोर महतारी हो, आज माता सती के मन में जोन विचार आ रिहिस ना, त विचार आ रिहिस हे, त भगवान भोलेनाथ जी हा देखथे कि गुप्त रूप में परमात्मा के अवतार होए हे। काबर? धरती के भार ल उतारे बर, अउ धरती के भार ल उतारे बर आहे, त यदि मान ले जाए मैं प्रकट रूप से जाहूं, अउ जाहूं त सबो मन जान डरही, जान डरही त भेद खुले के डर हे। त एकर सेती परमात्मा भोलेनाथ जी हा मन में विचारत रथे कि ओ परमात्मा के कइसो भी होय दर्शन हो जाए। अब परमात्मा के लीला हे मोर महतारी हो। त उही समय ब्रह्मा जी के वरदान ले रावण हा मनुष्य के हाथ में मरहूं कहिके वरदान मांगे रहे ब्रह्मा जी करा, जब सृष्टि के रचना होइस हे, अउ जय विजय ला श्राप हो रिहिस ना, त जय विजय श्राप हो रिहिस, त काबर श्राप हो रिहिस हवे? सनक सनंदन सनत कुमार चारों भाई हरे मोर महतारी हो। ते मन ह कहाँ गे रिहिस हे? भगवान जी, श्री नारायण जी के साकेत धाम में मिले बर गे रिहिस ओमन ह श्री नारायण जी कना, अउ नारायण जी कना गे रिहिस हे, त जय विजय नाम के दू झन द्वारपाल रिहिस हे, अउ द्वारपाल मन ह आजू बाजू अपन खड़े रहय, अउ खड़े रहय त ये सनक सनंदन सनत कुमार सनकादि चारों झन कुमार मन जाथे, त भगवान जी से मिले बर जात रथे, त रोक लगाथे, कोन ह? जय विजय। अउ रोक लगाथे ना, त ओमन कथे, "हमन ला तुमन काबर रोकथो? हमन भगवान जी से मिले बर आए हन।" ओमन को कतिक बड़ रहय, 5-5 साल के लइका रहय। अब 5 साल के लइका ल कहूँ डहर रोकथे का? कोनो नी रोक सके। एक तो रोकही दाई ददा मन ह, नहीं दूसरा कोनो नी रोके। त अब रोकथे, त ये मन ह, ऋषि मन ह क्रोधित हो जाथे, मोर महतारी हो, अउ श्राप दे देथे कि तुमन ह हमला रोक लगात हो भगवान जी से मिले बर, त तुमन तीन जनम तक के राक्षस हो। त तीन जनम तक के राक्षस होहू कथे ना, त तीन जनम तक के राक्षस होय के ओमन ला श्राप मिल जाथे। कोन ला? जय विजय ला। अउ आज के युग में घलोक हम देखथन ना, जइसे मान ले जाए तुम तहसीलदार, कलेक्टर अउ एसडीएम, सीडीएम, सब जेकर अधिकारी हवे, तेकर यदि मिले बर जाही ना, त चपरासी सबसे पहिली रोक लगाही कि ते नहीं जा सकस, अभी साहब ह का कथे, व्यस्त हे कही, काम में हे कही, अउ नहीं लंच में हे कही, नहीं बाहर गे हे कही। चपरासी मन के काम हे। तब अइसने चपरासी के रूप में कोन रहिसे? जय विजय ह। अउ जय विजय श्राप मिलिस ना, त ओमन हाथ जोड़ के प्रणाम करिस कि आप मन ह ऋषि कुमार हरो, अउ आप मन ला हमन नहीं पहिचान सकेन, हमन ला श्राप देहो त श्राप ला वापस ले लेव। त ऋषि कुमार मन कथे, हमन श्राप तो दे दे हन, श्राप वापस तो नहीं होय। जेन ह मान ले जाए तीर ले निकल गे बाण, अउ जबान ले निकल गे शब्द, है ना? त ये दोनों वापस नहीं हो सके। त इसने ढंग के हम ह चारों भाई हम जोन श्राप दे हन ना, त ये ह श्राप ह वापस नहीं हो सके। हाँ, लेकिन अतका हे कि हम तीन जनम तक के जोन राक्षस होय के श्राप दे हन ना, त तीनों जनम में तुमन ला तरन तार करे बर परमात्मा ला आय ल पड़ही कथे। अखिल ब्रह्मांड के नायक ह तीनों जनम में तुमला आही, तीनों जनम में उद्धार करही। तो मोर महतारी हो, पहिली जनम में, सतयुग में हिरण्यकश्यप, हिरणाक्ष, अउ हिरण्यकश्यप हिरणाक्ष आइस ना, त हिरण्यकश्यप ला मारे बर कोन आइस? नरसिंह भगवान आइस। अउ हिरणाक्ष ला मारे बर कोन आइस? बराह भगवान आइस। अउ दूसरइया में कंस चाणूर, त कंस चाणूर ला कोन मारिस? कृष्ण अउ बलराम जी। अउ ये ले तीसरइया जनम में रावण अउ कुंभकर्ण, त रावण अउ कुंभकर्ण ला मारे बर कोन आहे? भगवान राम जी आहे, धरती मानव तन धर के आहे। अउ आज भी हम कलयुग में देखथन कि भगवान परमात्मा राम जी हा अयोध्या में निवास करत हे, वइसने हमन ला अपन हृदय में राम जी निवास कराना हे, तब ये कलयुग रूपी संसार ले हमन पार जा सकथन। काबर राम जी, राम के नाम ह दुएच ठन हवे, दू अक्षर के हवे। राम के नाम सदा मिसरी, सोवत जागत ना बिसरी। राम के नाम ला बिसर गेस, माने संसार ला बिसर गेस। अपन जीव कल्याण करना हे त राम के नाम, दू अक्षर के नाम। त आज भगवान भोलेनाथ जी जेन राम ला अपन हृदय में बैठारे रथे, उही राम जी ह जंगल में माता पिता के मतलब वरदान ले, माता पिता के वनवास देथे, उनकर आज्ञा ले ए मन ह राम जी मन ह तीनों झन, कोन? राम, सीता अउ लक्ष्मण जी, तीनों वनवास जाथे। अउ जब वनवास जाथे त रावण ह माता सीता जी के हरण कर लेथे, अउ सीता जी के हरण कर लेथे त भगवान राम जी अउ लखन लाल ह खोजत रथे, अउ खोजत रथे ना, तिही बीच में भगवान भोलेनाथ जी जइसने मन में कहत रहय कि मैं ओकर गुप्त रूप के दर्शन ल कइसे करूं, भगवान के दर्शन ल कइसे करूं, कहि कहत रहय मोर महतारी हो, त उही डाहन ले भगवान राम जी आत रथे। अउ राम जी आत रथे ना, त भगवान ह देखथे कि ओ परमात्मा के आगमन इही डाहन ले होत हे, अइसे करके देखथे, अउ भगवान बड़ गदगद हो जाथे। कोन ह? भोलेनाथ जी ह। अउ जय सच्चिदानंद जग पावन अस कहि चले मनोजन सावन। भगवान भोलेनाथ जी हा बड़ गदगद हो जाथे मोर दाई हो, बड़ प्रसन्न हो जाथे। अउ हाथ जोड़ करके ऊपर उठा करके जय सच्चिदानंद जग पावन अस कहि चले मनोजन सावन। मनोज के मने कामदेव के नाश करने वाला ओ भोलेनाथ जी हा एकदम गदगद हो जाथे। अउ गदगद हो जाथे तब महतारी सती माता कइसे कथे, बड़ बइहा हे दई, यहा काय कथे, हैं? अइसन ढंग के बइहा मैं आज तक के नहीं देखे रहेंव कथे। जेन हा कहाँ ऋषि करा राम कथा सुने ल गे रिहिसे, अउ ऋषि करा राम कथा सुने ल गे रिहिसे, अउ उहाँ ले आज ये देखथे दू झन तपसी बेस में जात हे, तिही मन ला भगवान ए कहिके मन ला प्रणाम करत हावे। त एकर असन भकला, एकर असन बइहा कोन होही कथे मोर दाई हो। त बइहा भकला अउ भोला नहीं हे, ओ परमात्मा हा, जेन हा राम कथा के रचना करिस अउ राम कथा ला बढ़िया सुग्घर अकन ले ए मानस में, इतिहास में बढ़िया सुंदर राम कथा बनइस मोर दाई हो। अउ ए राम कथा ल गाय बर ए पीला बत्ती हा हमला संकेत करिस, महतारी हो, बहिनी हो, मंच ले तुंहर मन के बेरा ह सिरा गे हवे। तो आवन आगे के प्रसंग ला, अंतिम भजन सुनथन। श्री राम, श्री राम, श्री राम कथा दरबार जहाँ, बजरंग बली तेरा वास वहाँ। राम कथा दरबार जहाँ, बजरंग बली तेरा वास वहाँ। ओ श्री राम कथा दरबार जहाँ, बजरंग बली तेरा वास वहाँ। राम कथा दरबार जहाँ, बजरंग बली तेरा वास वहाँ। हे मारुति सारी राम कथा। हे मारुति सारी राम कथा। हे मारुति सारी राम कथा, का सार तुम्हारे हाथों में। श्री राम, श्री राम, श्री राम कथा दरबार जहाँ, बजरंग बली तेरा वास वहाँ। श्री राम कथा दरबार जहाँ, बजरंग बली तेरा वास वहाँ। ओ श्री राम कथा दरबार जहाँ, बजरंग बली तेरा वास वहाँ। श्री राम कथा दरबार जहाँ, बजरंग बली तेरा वास वहाँ। लंका को तुमने जलाया था, जलाया था, जलाया था। रावण को तुमने हिलाया था, हिलाया था, हिलाया था। लंका को तुमने जलाया था, रावण को तुमने हिलाया था। संजीवनी बूटी ला करके लक्ष्मण को तुमने जगाया था। श्री राम, श्री राम, श्री राम कथा दरबार जहाँ, बजरंग बली तेरा वास वहाँ। श्री राम कथा दरबार जहाँ, बजरंग बली तेरा वास वहाँ। ओ श्री राम कथा दरबार जहाँ, बजरंग बली तेरा वास वहाँ। श्री राम कथा दरबार जहाँ, बजरंग बली तेरा वास वहाँ। तुम सचमुच संकट मोचन हो, मोचन हो, मोचन हो। शंकर के सरहज लोचन हो, त्रिलोचन हो, त्रिलोचन हो। तुम सचमुच संकट मोचन हो, शंकर के सरहज लोचन हो। जिस पर हो तुम्हारी कृपा उसे कभी कष्ट न हो, कभी शोक न हो। श्री राम, श्री राम, श्री राम कथा दरबार जहाँ, बजरंग बली तेरा वास वहाँ। राम कथा दरबार जहाँ, बजरंग बली तेरा वास वहाँ। ओ श्री राम कथा दरबार जहाँ, बजरंग बली तेरा वास वहाँ। राम कथा दरबार जहाँ, बजरंग बली तेरा वास वहाँ। आप सभी भक्तगण श्री राम जी के भजन करे बर बैठे हैं। अउ कहे जाथे कि श्री राम जी के भजन तालियों के बिना अधूरा होथे। तो सभी भक्तगण से मोर निवेदन हरे, फिर से बोलों मैं, दोनों हाथ ला ऊपर करके ताली बजाओ। कइसे भैया मन नइ करे, समझ नइ आय गा। मना करे का सरपंच जी यहाँ के? नइ करना हे करे। मना करे का आयोजक महोदय? भैया मन दोनों हाथ ला ऊपर करे रहो, दीदी मन घलो। अरे एक बार मोर संग श्री राम जी के जयकारा लगा दो, बोलो सियावर रामचंद्र की। आवाज हमरे जात हे बस। दीदी मन, बोलिए सियावर रामचंद्र की। भैया मन, बोलिए सियावर रामचंद्र की। ए डहार, बोलिए सियावर रामचंद्र की। ए डहार, बोलिए सियावर रामचंद्र की। अउ दोनों हाथ ला ऊपर करके। अइसे नीचे कर दो, दोनों हाथ ला ऊपर करके मोर संग कहू, का कहू? आज लगा दरबार राम का, मन को लगा लेना। आज लगा दरबार राम का, मन को लगा लेना। अरे भैया जी, जरा ताली बजा देना। अरे भैया जी, जरा ताली बजा देना। हाथ उठा के जोर लगा, जयकारे बुला लेना। हाथ उठा के जोर लगा, जयकारे बुला लेना। अरे दीदी वो, जरा ताली बजा देना। अरे दीदी वो, जरा ताली बजा देना। अरे भैया जी, जरा ताली बजा देना। अरे दीदी वो, जरा ताली बजा देना। ओ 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 जरा ताली बजा देना। बोलिए सियावर रामचंद्र की जय। ता मोर दाई हो, मैं एक बात बताऊं, धान ह पिवरा जा रथे, है नी भाई? त धान ह पिवरा जा रथे तहाने, अउ किसान ह सोचथे, "धान हमर पिवरा गे दाई, त कइसे करबो?" अइसे कहिके कथे, अउ वो किसान ह तुरंत खातू डार, है नी भाई? चाहे यूरिया डारे, चाहे डीएपी डारे जी, हैं? चाहे मेडिकल ले लेके लाने, जैविक वैविक, है ना? अउ डालथे तहन हरिया जाथे, तइसने अभी अउ हरिया गे। त हरिया गे त चलथन गा, अउ राम कथा ल हम मन अउ सुनाथन, नहीं? त आज माता सती हा देखथे, बइहा पगला बरोबर करथे, त यहा का ए कथे, नहीं? ए जोगी जोगड़ा ए कथे, सिरतोनेच में जोगी जोगड़ा ए। अउ भगवान भोलेनाथ जी हे ना, भगवान भोलेनाथ जी ह जानथे कि मानव तन में धर के आहे परमात्मा राम जी ह। अउ मान ले जाए हमन दोनों झन एक दूसरा ल परिचय देबो, काबर एक दूसरा के इष्ट हरे। भगवान राम जी ह शंकर भगवान ल इष्ट कथे, अउ शंकर भगवान ह राम जी ल इष्ट कथे। त दोनों झन एक दूसरा ल परिचय देबो त जान डरही। तेकर ले अच्छा हे कि अपन मन के बात ल मन में राखो कहिके हृदय में गदगद हो जाथे भोलेनाथ जी ह। अब ए दशा ल देखथे माता सती ह, त ओकर जौन चना के बीज ह अतकी बड़ जरई फूटे रहय न दाई हो, ते ह अब पानी रुतवा गे अउ अब तो वो जल्दी फेर सरक गे गा। हरा संशय रूपी जौन बीजा के हैं, अंकुरित ह बड़ जनिक हो गे। यहा का पगला ए कथे, हैं, जेल देखथे तेल भगवान ए कथे, जेल देखथे तेल बढ़िया ज्ञानी ए, ज्ञानी ए कहि कथे, एकर में सबो गुण भराए हे, लेकिन बड़ भकला हे कथे। अब भगवान भोलेनाथ जी जानत हे अंतर्यामी हे। सती के मन ह कते करल बिगड़ गे, राम कथा से हट गे, ती करल बिगड़ गे। अउ हमू मन वइसने मान ले जाए राम कथा ल बिगड़ जबो तब कइसे होही, राम कथा से हट जबो तब कइसे होही, वइसने होही। हमरो दशा माता सती के बरोबर हो जाही। त भगवान घट घट के स्वामी भोलेनाथ जी ह जानथे माता सती के बात ला। अउ अपन तो खुश हवे, ओला तो कोई फरक पड़ने वाला नहीं। भोलेनाथ जी अवघड़दानी हरे, हैं, ओला कहीं फरक नहीं पड़े मोर दाई हो। एक बात के बात, एक समय के बात हे। मंदिर में भगवान भोलेनाथ जी विराजमान रहय, गांव गांव मंदिर हे शंकर भगवान के। अउ अब तो अइसे हो गे, प्रदीप मिश्रा के नाम से नी, सब शिव भक्त हो गे हैं। जेन हा परेटा परे रहय शंकर भगवान के मंदिर में, 4 महीना घलोक पानी नी चढ़े। अउ 4 महीना का कथस, 8 महीना ले सीधा सावन महीना आतिस त पूजा होय, तइसन घलोक रहय। परे रहय भूता परेता। लेकिन प्रदीप मिश्रा ल धन्यवाद हे, जेन ह करोड़ों शिव भक्त बना के बैठ गे। अउ जगह जगह आज शिव जी के बढ़िया सुंदर अकन ले स्थापना होथे, शिव जी के पूजा होथे। ओ भगवान भोलेनाथ जी घट घट के स्वामी हा, हैं, सबके मन के बात ल जानथे। ते हा मंदिर में विराजमान रहय। अउ एक गांव में दाई हो, एक झन व्यक्ति ह खतम हो गे। त खतम हो गे ना, त ओला शव यात्रा माने विदा करे बर मुक्ति धाम ले जात रहय गा, अग्नि संस्कार करे बर। त हर गांव में ना, हर गांव के बात हे, हर गांव के नियम हरे, जब मुक्ति धाम लेगथे, शव यात्रा, शव विदा होथे, त राम नाम सत्य हे, राम नाम सत्य सत्य हे, कहत कहत जाथे। अब तुम्हर गांव कथे कि नहीं कथे, तेला मैं नहीं जानों भाई, हमर डाहर के बात ले बतात हंव मैं। सबो डहर कथे कहिके मोला अनुभव हावे, अतका बात तो जानथों मैं, हाँ। त राम नाम सत्य हे, राम नाम सत्य हे, कहत कहत जात रथे। त भगवान भोलेनाथ जी कथे, अरे, राम नाम सत्य हे कथे, त ये सत्य रूपी परमात्मा ले मन ले जाथे कथे। त मोर दाई हो, भगवान भोलेनाथ जी मंदिर ले निकल के ऊपर संग लग जाथे। अउ संग लग जाथे त मसान घाटा कहूँ गांव तीर में रथे, कहूँ गांव दूरिया में रथे, है नी? त उहाँ जात तक के ओमन किहिस, "राम नाम सत्य हे, राम नाम सत्य हे," कहिके। अउ जब गिस न मसान घाट में गिस, त चिता के ठउर में लाश ल उतार देथे। अउ उतारथे तहाने सफ्फा मन चुप्पे हो जाथे। अउ चुप्पे हो जाथे। अब उहाँ के ल त बेटा जात मन जानथे, उहाँ क्रियाकलाप ला हमन नारी मन नहीं जानन। काबर हमन ला तो जाए के उहाँ आदेश नहीं हे, हमन जा ही नहीं सकन, है नहीं भाई? काबर नहीं जान देत होही, तेला बताओ भला, बता सकथो कोनो ना? नारी मन ला शव यात्रा में अग्नि संस्कार करन जान काबर नहीं दे? ये पुरुषेच मन के अधिकार होही, नारी मन के घलो होही? अब बहुत नहीं जानों दाई हो, जानतेव त महूं बता देतेंव गा। त भगवान भोलेनाथ जी ह देखथे, वो मनखे मन ह ओला बढ़िया सुंदर अकन ले मड़ा देथे अउ चिता में सुता देथे, आगी ल ढील देथे अउ थोड़ी देर तक के पंच लकड़िया पोत ले ओमन रथे अउ तहन चुप्पे चुप्पे आ जाथे। अब जात जात किहिस राम नाम सत्य, अउ आत आत काबर नहीं किहिस होही? आत आत घलोक नहीं कहिस, नहीं भाई? अई जात जात कबे त आत आत का भुला जाही हुआ? नहीं भुला। लेकिन ओमन हा चुप्पे चाप आ जाथे। त भगवान शंकर कथे, बड़ा विचित्र हे मन हा कथे, नहीं? जे मन हा मोर सत्य रूपी परमात्मा लान डरिन कथे, अउ लान डरिन अउ चिता म सुता घलोक दिन कथे, अउ ओकर बाद अग्नि म घलोक जला दिन कथे, हैं? अउ ये मन हा पागल मन जात हे कथे, त इकर असन पगला कोन होही कथे। अब कथे, अब भगवान भोलेनाथ जी हा 3 दिन ले उही कर राखथे मोर दाई। काला? चिता ला। अउ चिता ला राखथे, त 3 दिन में चिता ह जुड़ाथे। अउ जुड़ाथे तहन भगवान भोलेनाथ जी मोर सत्य रूपी परमात्मा इही समाय कहिके टमड़ टमड़ के, टमड़ टमड़ के देखथे ओला। अब उहाँ कहीं नहीं मिले, राख रथे, हाड़ा मन रथे अउ राख रथे। त हाड़ा ल छोड़ देथे भगवान भोलेनाथ जी हा, लेकिन ओ जोन भस्म बने रथे चिता के राख, तेला तुरंत भोलेनाथ जी हा अपन शरीर में चुपट पड़थे। काबर? राम नाम के सत्य रूपी परमात्मा हा आज भस्म बन गे, अइसे कहिके वो भूत भावन भोलेनाथ जी हा अपन शरीर में सबो ल लगा डारथे। अब उही दिन ले ना भगवान भोलेनाथ जी भूत भावन भोलेनाथ कथे, चिता के भस्म रमैया हे कहिके। अउ मैं एक बात सुने हूँ एक संत के वाणी ले, हरि अनंत हरि कथा अनंता, काहि सुनई बहुविधि सब संता। अपन अपन विचार, अपन अपन वाणी ले, अपन अपन हिसाब से कथा ल बताए के प्रयास करथे। हैं? त एक संत के वाणी हे कि भगवान भोलेनाथ जी ला चिता के भस्म ला रमाथे कथे। ए हा कहाँ? उज्जैन में महाकालेश्वर में होथे। ए सत्यगढ़ में। हैं? अउ हमर डहन के मन ह, अब हमन चिता के मान ले जाए भस्म ला खोजे बर जाबो, चाहे चिता के राख ला उठाए बर जाबो, तब हमन ला गांव में डांड़ बोड़ी नहीं हो जाही का? ए छुआ के राख ला ये मन लान डरिस अउ भगवान में चुपरत हे कहिके, तुरंत बइठका हो जाही अउ तुरंत डांड़ बोड़ी हो जाही। पर अइसन बात नहीं हे मोर दाई हो। बिनिया छेना, गाय के गोबर, बिनिया छेना ल बढ़िया सुंदर अकन ले ला ले बीन के, अउ गाय के दूध में ओला भिगो दे, है ना? अउ दूध में भिगो ले अउ ओला बने सुंदर अकन ले सुखा दे। जब सूख गे, त उही छेना में हूम ल डारो। अब हूम ल डारहू ना, त ओ भसम बन गे। अब भसम बन गे, त उही भसम ल भगवान शंकर जी में चढ़ाबे ना, अब्बड़ खुश हो जाथे भगवान भोलेनाथ जी। बोलो शंकर भगवान की जय। त मोर महतारी हो, भगवान शंकर भगवान ह ओ सत्य रूपी परमात्मा के खोज में चिता के भस्म ल लगाइस, हैं? पर हमन ह जानते हुए भी, आज भगवान भोलेनाथ जी सत्य रूपी परमात्मा ला जानते हुए भी हम दूर हवन। काबर दूर हवन? जब जगत जननी भवानी सती माता के मन बिगड़ गे, त हमन तो साधारण प्राणी हरन ना, हमन हमर मन के मन बिगड़ना तय हे मोर दाई हो। पर अपन मन ला जब बिगाड़े के कोशिश करबे त बिगड़ही, बनाए के कोशिश करबे त। मान ले जाए हम लइका ल भुरियात हन, हैं, त लइका ला ओ दे जोगी बाबा आथे कहिके कथे त डर्रा जथे लइका। अउ उही करा चुप चुप बेटा राम जी आथे अइसे कहिके कबे त बने लगही नहीं, हैं? राम जी आथे कबे त राम के नाव घलोक आगे, लइका घलोक चुप होगे। हो सकथे परमात्मा के कृपा से लइका ह अत्याचार नहीं करही अउ तुरंत चुप हो जाही त। एक आध घाव आजमा के देखहू भला। अउ ककरो पति के नाव होही ना राम जी, अउ कहे बर थोड़ा सा दिक्कत होही ना, त श्याम जी घलोक कहि सकथो, चाहे गोपाल जी कहि सकथो, लेकिन भगवान के नाम बर घलोक आ जाही अउ लइका घलोक चुप हो जाही। हैं, महामंत्र मणि विषय ब्याल के, मेटत कठिन कुअंक भाल के। मोर दाई हो, एहा कठिन से कठिन कुअंक रही ना, तेला मेटने वाला का हरे? राम के नाम हरे। ये महामंत्र हरे। ये महामंत्र ला भगवान भोलेनाथ जी एक बार ना, कई हजार करोड़ भगवान भोलेनाथ करा मंत्र रहय मोर दाई हो, अउ मंत्र रहय ना, त मंत्र ला कथे में अतिक असन ला का करहूं किहिस भोलेनाथ जी हा। अउ पूरा ढिंढोरा पिटवा दिस, "चलो आओ, आओ, मैं मंत्र ल बांटत हूँ, सब कोई आओ," कहिके सब देवता मन दौड़ गे। ओ जतिक सब देवता रहय।